Wngnai Debbarma Day19 Semulani Twiphang Okwra Bgk.Charubala Debbarma Shoratali Prabu Thik Charti Dansino Songkotamnai Tei Priyasainai Mgt.Aisri Debbarma Matai Charubala Debbarma Shoratali Jai Guru Jai Guru Saltintang kaino arambo khasnai kana Jai Guru Jai Guru अच्छा ini puruhit nana time dari je iko time ngani ai to habla engna nai to ha ba se ko te ni phi अच्छा जों यांगो प्रार्थना टाइम खान प्रार्थना खालायसिने जातानन Jai Guru Jai Guru jatanana बारो बारो करो बिनती राधा स्वामी आगे दया करो दाता मेरे सीता चरण लागे जन्म जन्म रही भूलों में नहीं पाया बेदा पाल करम के जाल में रही तो खेदा जगत जियो बर मत फिरे नित सार खानी ज्ञानी जो में मिल रहे सब मन की वाणी बाग जगा में राधिका मिले सदगुरु आए राधा स्वामी धाम का मुहि वेद जनाए उषा से साध सवाए ओह अदर ठिकानी बिना संत पाए नहीं सत संबंधी राधा स्वामी नामों की मुहि महिमा सुनाए विरह अनुराग जगायो के घर पहुँचुगाए साध संग कर सररस मैंने पिया गाए प्रेम लगाओ गुरु शरण में मन शांत न आए तारा पोथे बेकल रहो बस त्यागर जाए दर्शन रसमित निताल हो गहे मन चिरताए सुरत सरे आकाश में करे शब्द विलास धाम धाम निरखत चले पावन जिगर भाषा है आशा मेरे मन बसे रहे सीता उदासा विनय सुनो कृपा करो निज शरण निवासा तुम बिन कोई समर्थ नहीं जैसे मांगो दाना प्रेम दार बरखा करो खुला अमृत खाना दिन दयाल दया करो मेरे समर्थ स्वामी शुक्र करो गावतर नित राधा स्वामी तुम बिन कोई समर्थ नहीं जैसे मांगो दाना प्रेम दान बरखा करो खुला अमृत खाना दिन दयाल दया करो मेरे समर्थ स्वामी शुक्र करो गावतर नित राधा स्वामी शुक्र करो गावतर नित राधा स्वामी बार बार कर जोर कर साविनय कर पकर साध संग मुहि देव निताओ परम गुरु दातार कृपाल सिंधु समर्थ पुरुष आदि अनादि अपर राधा स्वामी परम पितो
मैं तुम सदार बार बार बल जाओ तन मनावर शरण पर क्या मुखले में गाओ मेहर करे जस कृपा करो धन धन गुरुदेव दया सिंधु पुरन धनी नीत कर तुम सेवो असला भक्ति मुझे आओ प्रभु हाथ गातुम अनुकोर अब राखो साथ दीन दयाल कृपा निधि काम क्रोध मदलोभा सब विधि अवगुनाहर में प्रभु राखो मुझ लाज तुम दादी मैं फरा दसों में गुरु समरथा तुम बिना रन दूसरा अब करो दया पर तक्ष तुम दर ऐसी विलम्ब क्यों दया करो मेरे साया दया प्रेम की दात दुख सुख कष्ट से नाहे सोते सोपान दया करो मेरे साया दया प्रेम की दात दुख सुख कष्ट से नाहे सोते सबन पान बार बार कर सविनय कर अकर साध संग मोहि देवनित परमा गुरु दातार साध संग मोहि देवनित परम पिता दाता गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुदेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो अखंड मंडलाकारं दत्तं येन सदासनं तान्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमो अगणतिम्रन्दच्छं जननिशलाकया साक्षुरुन्नतं येन तस्मै श्री गुरुवे नमो स्थावरं जगमं व्याप्तं येन कृष्णं सदासनं तान्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमो चेदोपेन परिव्याप्तं तलैकं विश्वसदासनं तान्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमो नागरादिकं ततं नागरादिकं तप तत्ज्ञानपूर्णस्य तस्मै श्री गुरुवे नमो मनाथ श्री जगन्नाथ मधुर श्री जगद्गुरु गुरुरात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमो गुरुराजनदीत गुरु परं दैवतं गुरु अपरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमो ब्रह्मानन्दं पार्श्वपदं केवलं ज्ञानमस्ति दण्डादिदं गगनसदृशं तत्त्वमक्षादिलक्ष्यम् एकं निजं विमलाचलं सर्वादि साक्षीभूतं भवादीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि सद्गुरु तं नमामि सद्गुरु तं नमामि जय गुरु व्याख्या जय गुरु जय गुरु Takcu ni Deb MATRISANMELON-NI Tay Tongnai Joto Bisobasini Bongol Kabuna Klai Sung 2 minit Nam Klainai Jai Guru
বন্দে পুরুষোত্তম বন্দে পুরুষোত্তম বন্দে পুরুষোত্তম। জয় গুরু তাবক চুং সরকারি পাঠ পরিমাণ Satyanasaran বাংলা Bgk.Anuradha Debbarma Debbarma Mgt.Antara জয় গুরু। জয় গুরু। জয় Kenaka? গুরু। Kena? খানাও জয় গুরু। পরম প্রেমময় শ্রী ঠাকুর অনুগ্রহ দেশে হস্তলিখিত সত্যানুসরণ পাঠ খাইও। ধনী হোক ক্ষতি নাই, কিন্তু দীন এবং দাতা হোক। ধনবান যদি অহংকারী হয়, সে দুর্দশায় অবনত হয়। দীনতাহীন অহংকারী ধনী প্রায়ই অবিশ্বাসী হয়, আর তার হৃদয়ে স্বর্গের দ্বার খুলে না। অহংকারী ধনী মলিনতার দাস, তাই জ্ঞানকে উপেক্ষা করে। ষষ্ঠী ষষ্ঠী ষষ্ঠী। জয় গুরু। জয় গুরু সীমারেখা দেবর্মা মানো তাবু KOKBOROk Satyanasaran পরীক্ষণারিনাই বরং গোনাংযুগ বন্দনা দেববর্মা মা দুপছারানি। জয় গুরু। জয় গুরু। দেখনা জয় গুরু। জয় গুরু। পরম প্রেমময় পরম দয়াল শ্রী ঠাকুরনি ইয়াক বাইথাং বাই সিজা KOKBOROk Satyanasaranनि isa अंश परियो गोनां ओंदि थांमा गोरै फियाबा खा गोनां बिलाइनाय ओंदि रां माइ गोनां तुमुं बरांगिया ओंखे बदसा सन्ताव कलायो खायरकमा गोरै बरांगिया गोनां जेफ्रुब पयतो गोरै ओंग ताइ बिनि बोखावा जखानि दला खुलौजे बरांगा लांसितानि सें बागु सिंह सिखाया कलायो संगतां जयरु। জয় গুরু। জয় গুরু তাবুক নারী নীতি বিজাব পরীক্ষণারিনাই Mgt.Hasli Debbarma Kuthar। জয় গুরু। জয় গুরু Hasli Debbarma মা তথা জয় গুরু পুরোহিত নাটাও তাংখাই নাংনাই নিতো পুরোই লাইনা। জয় গুরু orang bising mana jaba kharaksana pore jesiri nengkan pore bingka জয় গুরু। mata asin jay guru। জয় গুরু। পরম প্রেমময় শ্রী ঠাকুরের নানীতি গ্রন্থ থেকে একটি বাণিকা বিষয় সন্তোষে সুখ নিজের প্রয়োজনকে না বাড়াইয়া মান যশের আকাঙ্ক্ষা না করিয়া সেবা তৎপর থাকিয়া সর্বদা সন্তুষ্ট থাকাকে চরিত্রগত করিয়া লো সুখ তোমাকে কিছুতেই ত্যাগ করিবে না। বাণী সংখ্যা 13। ষষ্ঠী ষষ্ঠী। জয় গুরু তাবু শাস্ত্র সদাচার সূত্র পরীক্ষণারিনাই বরং গোনাংযুগ অনুরাধা দেববর্মা মা রাজকান্দি UPJ.Kendra। জয় গুরু।
জয়গুরু বনি জায়গা তাবুক স্বাস্থ্য সদাচার পরীক্ষণারি নাই বরং রাজক অঞ্জলি ত্রিপুরামা দামসারা সৎসঙ্গ কেন্দ্র। জয়গুরু। জয়গুরু যতন মায়ের মেসেজে ঠাকুরের স্বাস্থ্য সদাচার সূত্র গ্রন্থ বই নিশিনি পরীক্ষানারি নাই। সুস্থ থাকার আচরণই সদাচার, তাই সদাচার পালন করো, সুস্থ থাকো। বাণী সংখ্যা 2। স্বস্তি স্বস্তি স্বস্তি। জয়গুরু। জয়গুরু অঞ্জলি ত্রিপুরামান তাবুক সাধনা দিয়ে রচিত প্রার্থনা ক্লাই खोनारिनाय বরং রাজক নিরুনা দেববর্মা আথাইবারিনি। জয়গুরু। জয়গুরু জয়গুরু। জয়গুরু। खोनाও खोनाও জয়গুরু। পূজনীয় সাধনা রচিত আমার ইষ্ট আমার আদর্শ, আজ থেকে আমার জীবন তোমার। তোমার বৃদ্ধি আমার বৃদ্ধিকে স্পর্শ করুক, তোমাকে প্রতিষ্ঠা করায় আমার জীবনের সর্বপ্রধান ব্রত হোক। নারী নীতিতে তুমি বলেছ, তুমি কল্যাণী রূপে সত্যি রূপে নারী রূপে আমাকে আমার বৈশিষ্ট্যে বন্ধনশীলা দেখতে চাও। শপথ করছি আমার জীবনের প্রতি মুহূর্তে আমি তোমার এই ইচ্ছাকে পূর্ণ করতে চেষ্টা করব। তুমি সুস্থ ও দীর্ঘায়ু হও। আমার জীবন আমি তোমায় অর্ঘ্য দিলাম। তুমি উজ্জ্বল হয়ে ওঠো পুলকে জীবনে যশে আর মহান সম্বেগে। নারী আমি অমৃতের অধিকারিণী, আশীর্বাদ করো যেন এই অফুরন্ত অমৃত দিয়ে নিপীড়িত বেদিত কর্মিষ্ঠ আদর্শ অনুপ্রাণ নরকে আমি অপূর্ব স্নানে স্নানাত্ম করিয়ে তোমার দিকে তাকে আরো এগিয়ে দিতে পারি। তুমি আমাকে ভালোবাসার অধিকারিণী করেছো, আমি আমার সব ভালোবাসা উজাড় করে দিয়ে তোমাকে সতেজ দীপ্ত জীবনময় দেখতে চাই। তুমি এই শুভক্ষণে আশীর্বাদ করো যেন আমি এমনই ভাবে আমার চলাই তোমাকে তোমার ইচ্ছাকে মূর্ত করে তোমার মহান অভিযানকে অবাধ করে তুলতে পারি। আমার অস্থিবৃদ্ধির পরম উদাতা, আমার প্রিয় পরম, জন্ম জন্মান্তরের বহু তপস্যার ফলে তোমাকে পেয়েছি আমরা। আমাদের এই জীবনে সার্থক হয়েছি আমাদের জন্ম, ধন্য হয়েছি, কৃতার্থ হয়েছি তোমার চরণ স্পর্শ করে। যুগের পর যুগ তপস্যা জয়গুরু খুব খানালি বলে না আমাদের খানাই আং বাইখা জয়গুরু বল লেপ সিং खोना পাঁচটা খালাইনে হিংকাই জয়গুরু তুমি তাবুক তাবুক দেখছানান তাকেছা তালখাই পরে না বুঝি বড় পরীক্ষা পরীক্ষা নেট ভাইয়া আমার নাম্বার বকরেতে নাম্বার ফোন নাম্বার খাইনা মান খামু তারও টনমিশন নাম্বার তঙ্গল খেলা জয়গুরু ও সতেজ দীপ্ত মিছিল করে দি সদীপ সতম হাসিন স্যার আপনার দিলে জয়গুরু যে এখনো পুরোহিত জয়গুরু ওর পরে দিদি নেই পাইছে না হাঙ্কা জয়গুরু
জয় গুরু। জয় গুরু। মিরুনা দেববর্মানি বন জায়গা পড়নাই তন্ময় তো সে জুতং খাবলা খেলনো বলা মিরুনা তাইসা খানারি দিদি মিরুনা না তন্ময় সিজাং বলা মেট সিজাং Nuhun naga dihingai. Jai Guru. জয় গুরু। পরম গ্রামযোগ মিরুনা দেববর্মা মা নিনি সাধনা দেবী পরিবার করিন সাদে নি সাধনা দেবী রচিত প্রার্থনা নং পড়বে এখন জয় গুরু তেইশা পরিচ্ছনা দিদি শুনো Jai Guru Meruna. Jai Guru. Kita ada ini. ay kutam sahari ada miruna Sahli ya basai. kay pori di ordeng di sini Bodi ko par nai tong moi thang mala. itu gara pori di sini taisa tanmoy nuk bulahla abai no sahari mata Acha tak por nai ka Ashiru. Jai Guru. জয় গুরু পূজনীয় সাধনাদি রচিত প্রার্থনা শতজীবদীপ্ত জীবনময় দেখতে চাই তুমি এই শুভক্ষণে আশীর্বাদ করো যেন আমি এমনি ভাবেই আমার চলায় তোমাকে তোমার ইচ্ছাকে মূর্ত করে তোমার মহান অভিযানকে অবাধ করে তুলতে পারি আমার অস্থিবৃদ্ধির পরম উদাতা আমার প্রিয় পরম জন্মান্তরের বহু তপস্যার ফলে তোমাকে পেয়েছি আমরা আমাদের এই জীবনে সার্থক হয়েছে আমাদের জন্ম ধন্য হয়েছি কৃতার্থ হয়েছি তোমার চরণ স্পর্শ করে যুগের পর যুগ তপস্যা করেও দেবতারা যাকে মূর্ত করে তুলতে পারেননি কত পুণ্য ফলে সেই তোমাকে করেছি মূর্ত অরূপ ভগবানকে করেছি মানুষ ভগবান দয়াল কত ভাগ্য আমাদের প্রিয়তম আজ এই শুভক্ষণে তোমার চরণে শুধু এই প্রার্থনা আমাদের তুমি দীর্ঘায়ু হও সুস্থ হও সুখী হও তোমার ইচ্ছায় পূর্ণ হোক আর দাও আমাদের সেই প্রেরণা যা আমাদের সক্ষম করে তুলবে বাঁচা বাড়ার অপূর্ব সৌরভ ছড়াতে ছড়াতে সপারিপার্শ্বিক আমাদিগকে তোমার জীবন বৃদ্ধির অনুকূল করে গড়ে তুলতে ওগো দরদি বন্ধু আমার সর্বস্ব তুমি আমার জীবন আমি জানি তোমার মতো বন্ধু তোমার মতো প্রিয় আমার আর কেউ নেই তোমার প্রতি কর্মে প্রতি ভঙ্গিতে আমার এই বিশ্বাস দৃঢ়তর হয় আশীর্বাদ করো দয়াল আমি যেন মুহূর্তের জন্য বলি না তুমি আমার শ্রেষ্ঠ তুমি আমার অনুকূল তুমি আমার শ্রেষ্ঠ তাই প্রার্থনা দাসীর তোমার জীবন চিরবর্ধনে বর্ধিত হয়ে উঠুক তোমার বৃদ্ধি আমার বুদ্ধিকে স্পর্শ করুক আমার নারীত্ব ধন্য হোক সার্থক হোক তোমার নারীর নীতি প্রতিপালনে ওগো প্রিয় রাজাধিরাজ সম্রাট তুমি থাকো তুমি বাঁচো আমাদের অনিত হয়ে উঠুক জয় গুরু জয় গুরু
Aisri Debbarma Mano Tabu Thakurni Pasale Gate Bisab Khanarinai Bgk.Anuradha Debbarma Monai Shorani Jai Guru জয় গুরু Jai না Guru বলি না Kenapa আমার শুনুন আমি ঠাকুরের হামজামা জয় গুরু তোরা শুনো রে বাই বলে যায় বাঁচা বাড়ার পথ যে পথে চলেছে ঠাকুর অনুকূলের শুনো পুণ্য কথা শোনো পুণ্য কথা তার বার্তা কহি বিবরণ যে কথা শুনিলে হয় পাবি মোচন এলো সোনার মানুষ এলো সোনার মানুষ মহাপুরুষ অনুকূল রায় তাপি তাপি উদ্ধারিতে সোনার বাংলায় গ্রাম হিমায়তপুরে রাম হিমায়তপুরে পদ্মা তীরে জেলা পাবনায় শিবচন্দ্র চক্রবর্তী অতি সদাশয় মাতা মনমোহিনী মাতা মনমোহিনী তার গৃহিণী অতি পুণ্যবতী যার গৃহে জন্ম নিলেন ত্রিলোকের পতি করে গৃহে আলো করে গৃহে আলো প্রেমময় ঠাকুর অনুকূল যার লক্ষ লক্ষ চিত পুজে চরণ দাতুল তার রূপ দেখে তার রূপ দেখে বাপ দেখে কহনে না যায় ভুবন মোহন রূপে সবারে বোলায় শোনো তার মহিমা শোনো তার মহিমা মাধুরিমা নাহি পারাপা নর রূপে এলো সেজে দেব অবতার শোনো ধর্মের কথা শোনো ধর্মের কথা তার বার্তা অতি সমর্থল বাতা বাড়ায় আসল নীতি ধর্ম করু সার করু খাদ্য বিচার করো খাদ্য বিচার সদাচার ঋষি বাইক পালন প্রতিবেশীর সেবা করে ইষ্ট পথে চলো এই তো আর্য নীতি এই তো আর্য নীতি ধর্ম নীতি হিংসা দেশ ছাড়ো হিন্দু পুত মুসলমান যে যার পথে চলো পালো বর্ণাশ্রম আলো বর্ণাশ্রম করো প্রেম ইষ্ট কর্ম করো যজন যাজন ইষ্ট বিধি যথাবিধি পালো পালো সস্যয়নী আলো সস্যয়নী মহান বাণী পালন করো ভাই এই জগতে নামের সম অসুত আর নাই এই তো বাঁচার পথ এই তো বাঁচার পথ ভিন্ন মত অন্য কিছু নয় বিধি মতে অনুলোমে বিয়ে করো বাই করো আর্য সমাজ করো আর্য সমাজ 12 আর্য কৃষ্টি রাখো বুদ্ধ ইসাই রসুল কৃষ্ণে সমান দেখো তারাই পরিবর্তন বর্তমান ঠাকুর অনুকূল তার বিধি মেনে চলো কথা মনের ভুল পাবে মহাশান্তি পাবে মহাশান্তি যাবে ভ্রান্তি পাবে সত্য যুগ কালো বাজার ভ্রষ্টাচার যাবে মহারোগ বাইরে বয় নাই জানো বাই অনুকূলের ধর্ম নষ্ট নাহি হবে পাবে বাজার পথ এই সৎসঙ্গে মহারঙে করহ বিহার অদম সন্তান বসে পদ যুগল তার জয় পুরুষোত্তম
জয় পুরুষোত্তম রসনাম বুদ্ধ যিশু নাম শ্রী চৈতন্য শ্রী অনুকূল কৃষ্ণ গণ সাম বন্দে পুরুষোত্তমম বন্দে পুরুষোত্তমম বন্দে পুরুষোত্তমম। জয় গুরু। जय गुरु मानो ताबो बरमानि पाजालगी सिजाबै खोनारिनाय मोजांथि सेलब्रिया देबरमा आमपरा सत्यनाकेन्द्र। जय गुरु। खोना जय गुरु खोनाओ। জগত জগত শিশু দিয়ে তাহারে সেবিতে নেমেলে আশাহীন পেল আশ্রয় নিরাশয় পেল আশা তৃষিত আর্য বলিল নির্বাকের ভাষা ব্যতীত যার গভীর চলন নিঃশব্দে অবিবেক্ত পাপি তাপি জনে কেহ নহে দূরে কেহ নহে পরিত্যক্ত নর নারায়ণ লীলা সঙ্গিনী এহেন পূর্ণ স্নাতা মুদের বিসর্জন সুরসী লক্ষ্মী মাতা কোমল পুর শত কুতি গরে পরশে সলতে ফুতে এ রঙ্গ চরণ লাগিবারে দিনা সদবার মেলোতে প্রণামী তোমায় জগত জননী শক্তি রূপিণী যুগ মায়া বিশ্বকালিনী তুমি মা সুরসী তুমি লক্ষ্মী অনুকূল জয়া লীলা মায়ের নিত লীলা সঙ্গী তুমি অনুকূল তুমি মধুরি প্রেম প্রদারিণী তুমি ব্রহ্মা তুমি মা সম্পত্তি আমি তোমাকে जय गुरु तावतीजर आचो प्रार्थना सरग्रंथारि पाठ पाजालि गिरो परमानि खोनाका बेसामानि बेसामानिबो तावकजों तेके रायदाव थांनाय अबंखा बेसाबुं रायदाव
Ang puruhit no ko jo chung tabok bisabung phajing thang de mano. Jai Guru. জয় গুরু আগো কোনখানে Jai Guru. সবাই Jai Guru tau puilana thagor ni gan bisab khanarinai mujangti bonita Debbarma ma ampura Sri ni. Jai Guru. Jai Guru. Jai Guru bonita Debbarma ma toto. জয় গুরু তঙ্গকে খনা Khanao Jai Guru de sabdi. Nungle khashu goro nungai phaka ohayung saka. Nungle khashu goro nungai phaka ohayung saka. Busu hamjang marika busu khadu khoshya. Busu hamjang marika busu khadu khoshya. Teshe lukuni kaham naina bagi khaja oi phayo. Teshe lukuni kaham naina bagi khaja oi phayo. Nine hamjang matui ma kupulong angai hobung sabung kocok tongo. Nine hamjang matui ma kupulong angai hobung sabung kocok tongo. Kocogai tongo hamjang matui. Kocogai tongo hamjang matui. Nungle khachu goron angai phaya ohayung saka. Nungle khachu goron angai phaya ohayung saka. Mungno tukha ohawa omung pilai kha joto. Mungno tukha ohawa omung pilai kha joto. Teshe dikhani rung pyogirika chaka tok chari. Teshe dikhani rung pyogirika chaka tok chari. Busuk sumsok tongma mungman mabai uboi kutharangai thanga. Busuk sumsok tongma mungman mabai uboi kutharangai thanga. Angai thanga uboi kuthar. Angai thanga uboi kuthar. Nungle khachu goron angai phaya ohayung saka. Nungle khachu goron angai phaya ohayung saka. Jungle shuri lai jawo nono pugya nani. Jungle shuri lai jawo nono pugya nani. Nono shongjanani khao sini langma diyai ma. Nono shongjanani khao sini langma diyai ma. Deshe nung tong khaishe jotono tongo okongno te pogujaman. Deshe nung tong khaishe jotono tongo okongno te pogujaman. Pogujaman okongno pogujaman okongno. Nungle khachu goran angai phaya ohayung saka. Nungle khachu goran angai phaya ohayung saka. Jai Guru. Jai Guru. Jai Guru mano. Khana to khlaino risab khanarika. Thalni thani prarthana khlai rung tebo min aglaino kaham khlai risab khanaran bangoi. Tabu risab khanarinai borong langjuk Draupadi Debbarma ma ampura Sri ni. Jai Guru. Kenapa? Kenapa? Aku kena. Kena kata Bu Jai Guru. Jai Guru. O Gotrane Thakur Sri
प्रणाम लोगो चरणे ओ ताने ठाकुर श्री अनुकूल आदि प्रणाम लोगो चरणे काय सप्रभु অকপট কাল কথা তাই মানব জীবনে এলো একায় প্রভু অকপট কাল কথা তাই মানব জীবনে এলো তাই মানব জীবনে এলো বেশি দাম করিয়ে সমাজ রাষ্ট্র চলেছে রাষ্ট্র বিধানে প্রহ্লাদ ও গোপালের ঠাকুর শ্রী অনুকূল আদি প্রণাম চরণে জয় গুরু जय गुरु मानो खोनाथ'ख्लायनो रोजाब खोनारिका दाबो पेकेसा थाखोनि गान रोजाबै खोनारिनाय बरं गोनांजों दीप्ति देबरमा आगरतलानि जय गुरु मातो दं जय गुरु खोना खोनाखिना मान खरा हेलो जय गुरु खोना ह खोनायो जय गुरु अच्छा एकदम खोना होया आंगा वैसे बार मा सुनथियो जय गुरु जतन मायाने खासुकता परमाराधा मायाने खासुकता परमाराधा कुलुमांमानिनि याकुंgo कुलुमांमानिनि याकुंgo मायाने खासुकता परमाराधा मायाने खासुकता परमाराधा कुलुमांमानिनि याकुंgo कुलुमांमानिनि याकुंgo सातुराय मतम गुरी गुरी वे मतम कुंभारन याकुंgo भगे सातुराय मतम गुरी गुरी वे मतम कुंभारन याकुंgo भगे मायाने खासुकता परमाराधा मायाने खासुकता परमाराधा कुलुमांमानिनि याकुंgo कुलुमांमानिनि याकुंgo संसार कतर हामजां मारे हायं कतर हायरो मारे संसार कतर हामजां मारे हायं कतर हायरो मारे मायाने खासुकता आमानि मायाने खासुकता आमानि मागो कुलुमांमानिनि याकुंgo कुलुमांमानिनि याकुंgo मायाने खासुकता परमाराधा मायाने खासुकता परमाराधा कुलुमांमानिनि याकुंgo
कथमा गोथां दङानो निनि कथमा पेसाय दङानो निनि कथमा गोथां दङानो निनि कथमा पेसाय दङा मायानि खासुका परमारादा मायानि खासुका परमारादा आमानि निमु पेसाय दङानो आमानि निमु पेसाय दङानो मायानि खासुका परमारादा मायानि खासुका परमारादा खुलुमोयां मानिनि याकुंगो आमानि खुलुमोयां मानिनि याकुंगो मायानि खासुका परमारादा मायानि खासुका परमारादा खुलुमोयां मानिनि याकुंगो खुलुमोयां मानिनि याकुंगो जय गुरु जतन जय गुरु एकता खोनासंथारा जय गुरु बसगत जय गुरु मानो itu digandol mata channel dekat Amerika itu orang orang tanda paika tabuk jung takorni kok lam salaimani pandau thanai ang puruhit ko yaw jung tabuk आलोचना वो आगुई थांनानो जय गुरु थां दे आबो थाने जय गुरु पुइलानो ताबो थाखोनि कक साइथनारि नाय बरम गोनां जुग राजमाला देबबरमा मा आम्बासानि जय गुरु जय गुरु मा कथना घनाव जय गुरु वंदे पुरुषोत्तमं वंदे पुरुषोत्तमं वंदे पुरुषोत्तमं आयुहा कतनी बुबाग्रा माया गनां श्री ठाकुर अनुकूल चंद्रनी गथेग लुमंगा फर परमाराध्य जगत जननी श्री श्री बर्मा परम पूज्यपाद श्री श्री बरदा परम पूज्यपाद श्री श्री आशीर्वाद दादा परम पूज्यपाद श्री श्री बाबाई दादा परम पूज्यपाद श्री श्री अबिन दादा जतन खुलुमंगा फार ठाकुर परिवार तै अनलाइन मानजक दंनाय जतन न राननित जय गुरुया फार तै आनिसै अक्रा रंनखे खुलुमंगा फार जय गुरु तिनी आं पुरुहितनि आदेश बाय आलोचना खालायना बागै आलोचना तां आसो खालायबो लयफोरै ताई आलोचना खायना थांके ठाकुरनि सामं खायना नांगौ आंनो ठाकुरनि सामंबो खायमानि फोरै आं जेतै बुजितै बय परिवै जे सायमामानि सायखनारनाय बयनि हायतो सायमाया आं जे बुजिमातै सायखनारनाय আর আ বিসিঙ যদি ন চায়রক সাজাকতৈ হাंके সামা দं हांके नाकादि जतन जय गुरु ओ मास्तो जतन सायमान तखन साना नांगो जोंथ दिलिन आलोचना खालायो सिनि जगत जननी श्री श्री बर्मानि आचैमानि मास जों आसुखान ठाकुरनि रायदा बाय नुसारनो ठाकुरनि प्रार्थना ताई नाम ध्यान ठाकुरनि सत्यनासारण नारिमिति जतनो परीक्षा बेताई गाहाम केनो गान रखबो खानातो दखे कीर्तन रखबो खायग्या आबोनि परे लास्ट से आलोचना खालायना नांगौ ते आं पुइलानो सायखनारनाय जों बरफ उंगै आतैखिनो गुरुनि दीक्षा नानानि नांगौ जे गुरुनि
dikana kangkina sung je guru je babe sairo horo obutikana khanya nangu je onek borokno sawo guruni bumungnai pustangya gesung khalaimasu kuri hinge bahkenani kaisa babai da sai khanaro nung jodi yago kisip tui tong hangke o kisipno jodi nung sib hangke unu somoyo ni sagono barnangya o haino sung guruni bumungna hangke je guruni sungno je dagimani obono khanya nangnai abono kaisa sung sotonu sarono sawo e ঠাকুরনি মন্ত্র না খাইকেন বনো শিষ্য হইয়া তাই স্কুলত থাঙ্গা হাইকেন বনো ছাত্র হইয়া যে গুরুনি দাগি মানি বনো সয় সয়কে হাবাই খুবাই টং থই খানিয়া नांनाय आबनो जों गुरुनि बुमुं ना खांके पयलानो जों इष्टबिति खानिया नांगौ इष्टबितिनि खायमानि परे हांके जों बाथुना खाय नांनाय फंबाय सारिबानो जों बाथुना खाय नांनाय जेबाबे गुरु सामा हेकेन हांके ओ बाथुना रक खाय नांनाय जे गुरुनि दागिमा हेके जे बाथुना रक खायबाय आगुइनाय इष्टबिति रक खायबाय हांके फुंगो जों सामसदा जाना नांगौ जे आबनि परे ताबु खिनि जे ताबु जों खिनि करुणा समय बाबायदा साख्लायखा जोंनो तुलसी जानानि निमब्लाय जानानि सुदै गोथां जानानि अबतिरंनो पालन जों खानो नांनाय जे ठाकुर जेबाबे जोंनो बिधान लेखा पाँचटा बिधान जजन जाजन इष्टबिति सस्तनि सदाचार बे जों जे इष्टबिति जे जोंनो ठाकुर बिधान लेखा आ ठाकुर गुरु इष्टबिति साख्लायखा जोंनो इंराजीनि 1938 ठाकुर जोंनो अभिधान पालन खायना बागै साका इष्टबिति जे इष्टबिति खाया नामा जों इष्टबिति खायाखै जोंनि जे गुरुनि नाम नामानि अब गोथां दंया आबन बागै जों इष्टबिति खायना जों इष्टबिति ससे खायखांखे कासा इष्टबिति खायखे जे कासा दादानि को गां सायखनारवानो दे ठाकुर दंफ्रु ब देगो थाङै नगो किख्रि फेक्या हाइपुरु ब ट्रेन गाइ फेक्या हांके 2-3 स्टेशन लाइखा पुं लाइखा हांके बनो सदन रुंफुं हांको ओ ट्रेननि अंखरि हैनाय हांके ब ओ ट्रेननि अंखरि नासिना हेके ब गुरै गे ब अंखरका अंगो अंखरि 2-3 बार जे अंखर हांके नासि अंखर हांके आ ट्रेन ब अंखर थांगोन ओ ट्रेन किसि जा थांखा हांके ना आबन बोरेखिनो ट्रेन एक्सिडेंट खाबुं एक्सिडेंट हैनाय एमन गसिनि गुरु बाय संरब अनेक बरं नं गंबाय खेता थैबाय क्या थैगांके बतैसन हाय ठाकुर दंफ्र हाय फिरक थांके फुं देव बर ब फिरगै थांपिगा बे फिरक थांगैनाय ठाकुरनो बतैसा सायके फुं हम हाय ठाकुर नों आनो सिनि बाहायके अंखरि हिन बयनिके हिनाका ठाकुर सायका फुं आं जतनो न रिंखा गे बर खनाया आबनो जों इष्टबिति सके खायखांके जों जे ठाकुरनि बग्रक बिधानक ससेके पालन खायखांके जों बेबांनो बोरोंमा बखानाय आबनो जों जे ठाकुरनि पाँचटा बिधान मानि बनो ससेके पायनांगौ बे सस्तयनि हांके जों सा गाहाम दंना बागै जों आ बिधाननो पालन खायना नांगौ बे सस्तयनि खा इंराजी 1937 सालसि ठाकुर जोंनो ओ पालन खायना बागै साख्लायखा बे ठाकुर दं साका চিনিও সাকনো শ্রী বিগ্রহ মন্দির দেবে যত্ন করিস শরীর তাকে সহজ পতুন সুস্থ রাখিস বিধি মাফি পালিস তাকে অপিহিনি সাহসনি সাকনো जों অসিকে যত্ন খাই দিহনিনা হিংগে তাহै जों সাকনো হাকে যত্ন খাই সিনি বেমার রোগ সুগ্রব যতনো আছে সাগো হাबै मांला অপিকে ঠাকুর সাইখনো जोंनो बेतेबो उंगो सदाचार बेजों ताबुक मेन जों ता सदाचार पालन खालामनो लांनाय सदाचार सिनि जों बाजाराव थांगे जेरा थांगोम गाहाम खालायनाय एथेगिया खुइ दंनानि सदाचार पालन खायगा हांकेनो जों सिनि सरिबो गाहाम दंनाय बे सदाचार कायसा धर्मनि कायसा ब गकलायो
শাস্ত্র আবন সাজাগো সদাচার পালন খাইদি হনৈ বেতাম সাকা সদাচারে বাজে বারে লক্ষ্মী ভাদা তার গড়ে সদাচারে রত নয় পদে পদে তার বই অমহাকে ঠাকুর সাও সদাচার পালন খাইनाय जोङो जों जे सदाचार तेवसानहाय जोङो बिन्दाखे बाख्लाय खानारगा ठाकुर साका दैहिक सदाचार मानसिक सदाचार आध्यात्मिक सदाचार जों मानसिक सदाचार हांके जों मानसिक सदाचार पालन खानो नांनाय मानसिक सदाचार जुदि पालन खाया हांके जों सिनि गरब माने जों बाहायके सुस्थ दंनाय बाहायके गाहाम दंनाय सिनि ताम थानाय बनो सिनि बोखारक परिष्कार खालामनांनाय जों गाहामखौ दंना नांनाय सब समयनो जों गाहाम मानसुनो नांनाय अबदैखे दं हांके सिनि शरीर सुस्थ दंनाय आपन बागै ठाकुर सावो जोंनो पास्ता बिधान पालन खायनानो बागै ताइताम थानाय मास तो सिनि बरमानि आचाइमानि मास बे आसो थावैनो आं जे तिनि सिनि मातृसन्मेलनाय एक मासंनो बिनि नुखुंनि बिनि हामकारे हामारि सानै ठाकुरनि थानि आं प्रार्थना खालायो आसो थावैनो आनि बिखा आलोचना थाइमानि अरुनि पाइखा जय गुरु जतन जय गुरु जय गुरु मानो खाना तख्लायनो साय खोनारिका जों तांख्लाय जों बुरै रग आमाजाति रग जों तांख्लाय तंना नाङै साय खोनारिका ताय सदाचार पालन खायनानै बागै उनि कौरव साय खोनारिका जय गुरु मानो ताबो आलोचना साय खोनारिनाय बरंग्रांजो सरस्वती देबरमा आमपरा सत्संग केंद्र जय गुरु रखा जय गुरु खाना खोनाओ जय गुरु श्री ठाकुर नीतिनि जे सारिकनि सारो तिनटानि मातृसन्मेलन जे आलोचना सानमामा बायांगने फेंसें दन्न हायमन बुखावान सुका ताई जे सत्संग मानजाक दंनाय जतन जय गुरु ताई तिनि ठाकुरनि श्री श्री ठाकुरनि याकुंगो शतकोटि प्रणाम याफारो मानि याकुंगो शतकोटि प्रणाम याफारो श्री श्री बद्दानि याकुंगो शतकोटि प्रणाम श्री श्री आचार्य दादानि याकुंगो शतकोटि प्रणाम श्री श्री बाबाई दादानि याकुंगो शतकोटि प्रणाम श्री श्री अबिंदानि याकुंगो शतकोटि प्रणाम याफारो तिनि आलोचना खायनानि थांगां ताई आलोचना तो तां खायनानि जों तासो बास्केटै जुदि साय दंखाय बिचा नागारबायदि आं जे ठाकुर बायमा लीला संगिनि जे जोङो फोरोंना फैखा जोंबो जे दिनै हामनानै बै जोङो जों प्रति बरकनो अनाहारै बोथिखाय दंना जे बुरै रगनि जे attack rechaino abo ono hini je nari nitio saja obo hake tabo protik ni bisingo omhai je generation kaha bangna jotono nangbainai judi obo hake je bosistano tui जों गाखायमेय कोनो दिखान मानि सब उंगला अब हायके नतन ताबुक तो एमने ऑनलाइन हाबप्राय हाबजा जतन काहाम काय ठाकुरनि इंगै जे जों ठाकुरनि इंखाय बतिके तंना दासिमबो जे माथा सदाचार पालन स्थिति सदाचार आबो जुदि पालन खाय सঠিক ভাবে न
শুধু আংসিম খাইমা বাই ইয়া নগ যদি 5 জন হয় 5 জন খাই নাংনাই যদি 5 জনের বিশিং একজন যদি খায়া হাঙ্কাই ন ও একজনের বিশিং তুই নগ যে গ্রহ থানায় আবো যত আদর্শ যদি 5 জন দুনা পাই যে সানি স্টিবিটিক এই প্রার্থনা খাইলাম এই যে পরিবর্তন ঠাকুর যে সাইকেলাং মানে মতে সঠিক ভাবে দেখাইনে যে ঠাকুর মানে না নাংকে কক্সানান আং সব সস্তনি যদি পালন এটংখাই ন আনি মানি আনি সামানি আনি রি কানমানি আং বরক বাইদ থেকে কক সানানি অবজ অনুভূতি ইংরি সিংহ জাগ্রতং থাইও আবন যে মা ইক তাবক তর তাইতাম নির্ব তাবক আরামরং তংস্কানি নন হয় হয় খেজতপনি যে তিনি কর্তা সংতরায়ণ এক আবো হাইকে যাতে তাড়াতাড়ি গই তাই স্বয়ং ঠাকুর বাবা রানো অর তু जों আগিনি হাইকেন থুনা জাত আবো হাইকে जों নাম ধ্যান খালে প্রতিটি যে গোবাই রতন যাতে তাড়াতাড়ি বাবাই যে মন্দির পাই তাগা জব লগদা আবো আমচলি দङ অবাইকে তাড়াতাড়ি পাই লাই জব আগরহি নাঙ্গে পাইসা বাবাই দাদানো তো जों যাতে আনন্দ উপভোগ খাইমান্ত অশোক আং বিশেষ তালিয়া আইনে হাই নিমান তংনাই মা জাতি রং যতন জয় গুরু পাইছেন সব আলোচনা রন জয় গুরু মানব তাবু তিনি মাতৃসম্মেলনী টিফাং অকরা সাইখানারি নাই জয় গুরু বন্দে পুরুষোত্তম পরম প্রেময় শ্রী ঠাকুর আনি পরমরাধ্যা জগৎ জননী শ্রী শ্রী বর্মা পরম পূজ্যপাদ শ্রী শ্রী বরদা পরম পূজ্যপাদ আচার্য শ্রী শ্রী দাদা পরম পূজ্যপাদ শ্রী শ্রী বাবাই দাদা পরম পূজ্যপাদ শ্রী শ্রী অবিন্দ দাদা ঠাকুর পরিবার যতনে শ্রেষ্ঠ নানি কোটি কোটি কলমঙ্গিয়া ঘর তিনি ও মাতৃসম্মেলন পান্ডা ও নামজাক তংনাই ও মাতৃসম্মেলন লিনাই যতন আং সানি খাবনি জয় গুরু ইয়াকো খানাই তো না বলা না খানা যেত যে তিনি তো চলিখা প্রার্থনা নি পরে তিনি কোথার গ্রন্থ বৈর তাই গান তাই দুইজনা চিনি মা আলোচনা খাই থাকা বেলাই না নাংমানি করক খাই থাকো जों আবনো খুন্দু কাইসম বই খানা বই বুখাবো সাবনানি তিনি বেলাই না দরকার जों दिन খাই খাইयै जों বুখাবো করা খাই মুতু খাইনানি তাই বরক অনেক গাহাম गावनो साइ थाखा आं तते तामनान सानानि बुकुपै खाया गेलामानो कक खायो दङ किन्तु जों बहुते देखाय मेताम जिनि साधारण भोजन जिनि कम जों प्रत्येकटा बर साधारण भोजन कम दिनै जे गोथार दिन दिनै मा आफायमाने मास जे दिनै हराय खेनो खाना दिनै पुण्यति थिंनाय जों 14 तारिख श्रावणाव जों माने बागै दिनै जगत जननी बरमा जतनि माने बागै जों बग्रि लायखा बे खाना जों घरे घरे बग्रिवै
सन्ना बाति सबलायनाय लगे पुजा खायलायनाय आं एकटानो साना मुजङो जतनो कयना मुजङो जों जे दिनो हर मायाव सावै जत किसु सिनि सावै हर आइखेनो जों बेसे जाना नांनो हाय सिनि स्टेबिलिटी आमदै स्टेबिलिटीनो जों सालसा खायमा बाबु उनिया जों डेली नों खालाय थांनो नांनाय माइसा मान दलनाय सानो नांगौ ओंखाय थिक नामदि आमदिनो जों दिनै खायका फुंनि आइसुगो आधा घन्टा ताक सारिगो खायनाय प्रार्थना ने परे आधा घन्टा खानाते खाया नांलाया हने आमदि हिमाने पगया जों अबबो माइ जामा हैनो पाइ थाङो जों खाय थाना नांनाय अब अन बरफ खाय थाना नांनाय जों जया खाय थाना नांनाय ओ नामदियान जदि जों सटिकै खालाय दे खाय मांगारि हिंगाय जों फुनुक कलां मानसिना सिनि बसाबुति रावना सिनि परवर्ती बर' रावना जों फुनुक कलां मानाय जों दाबो अब गथन ठीकै कलां माया हिंगाय सिनि प्रत्येक संसार जों दाम बा कलांनाय जों आगिनि जुगनि होयतनो खानाय फायो नुगु फायगा सिनि बुसखांनि बर' पुरुष गनां दङ माने गोरै दङ तबे जे बुसखांनि बर' गरि कलां माने आबो नमानो केबा गनां दङ बसाबुतिनो सटिकै फोरों कलां माया अहंकार दनि प्राय मनना दा फाहिनि समाय आमदि अहंकार बर' गनां बसारावनो भांगो फोरों कलां माया अमाहाय बर' ताबो बुनि आरो दिन हाजिरा थाना नां मारो नुगो तै नुगो गोरै बर' बल फिलिसानाय बुनि नुखुङो हाजिरा थानाय बर' बसानो नुगो ताबो जों साकरि बाय रां माइ बायरि बायखे तामानु किन्तु अब जे सरल बर' सलाना बर' बिनि बोसाकाय गाहाम नंगौ तारमाने बिनि बोखा साबसमाने परिष्कार ओंखाय आमदेहायनो जों दिनै जों प्रत्येक दिन जों जजन जाजन स्टेबिलिटी सस्टेनि सदागर ओ पास्ता पन्जम बिदान जदि जों पालन खायै जों सटिकै तंखायसे दिनै बोसाबो बर' एकदम खायाखै इया आंखाना जा बोसाबो उंनाय ओंखाय बुन जे जों बोसानि बे बुसुगुल जों अबना जायखिया गोलायखै जों फोरोंनो नांसेनाय जोंथ' दाबो दिनै सिगांनि हयतेबो ना दाब्रान हयतेबो मानफायाबाय जोंथ' किसा कठिनानो ओंखा बेरायनानै हयते जत किसु बुबिखौ खानानै हयते जों कठिनानो दङ कक मते सारिखाय बुंते इन्ना मबता जाखा आबान सुबिरखौ जों कक साना नांगौ आकारने नाम दिया नंगाय ठीक दिनै माइसामानि बैतलना माइसा एखे इन्या ताना नांनाय हरायखाय दिनै देसिद्रा आबर्जनाना जों खिबिरहो खिव सुतैयो पारिरहो तहि ताना नांगौ ठीक आमदिनो नाम दिया आकारने जों बेलाय कराखायना नाम दिया खाया नांगौ बाबायदार आबायनो बार साव जों सब समयनो बे समय जे नांगौ आबनो साहार दङ ओंखाय दायतामो जे दिनै जे बाबायदादा दिनै जिब्रा परिक्रमा खायबाय बर' बसाव माने जे जायगा थाङो आखौनो सायगलाङो एकटां साव जों तामन नां अब बन सायमानो बस समय बुति नांदं आबो आं साने इन्या बारो एकटा प्रणाली कलांहा आक्सा गले गेदा बहने बेबले हेगेना केबो बिनि कबो बुजिया किन्तु एकमात्र बमानो बुजिबो ब काबो बस आक्सा गले सासा है का पड़ी हिंगा एकमात्र अखुजा खा ना हयतो खिसु पिछा अब बमा सायमानो बमा ब साफान जारे नाय दूत ना है बरि फान पाल्टो लेनाय ये ठीक ना भगवान ब दिनै मनुष्य भगवान स्वयं भगवान जोंना बेदुल दङ जों दिनै ब समायाव मुंदैना आमो ब जोंना कर्म रचनानि माध्यमे जों रि थांनाय आं दिनै हे प्रभु आंनो दिनै मुतिसि नांगौ आंबो सानाला दिनै पास खायदिदि परीक्षा आंबो साना दिनै नाम दियाना आतुरिदि आमदि आबो हताते साइ इन्या बनो एकदम सबाबो गठन खायनो नांगौ
Bawa dari absen saya mana? Ida hamnya ni bising di mana? Ini besar anu besar tik na tak harap mana hamnya nak kai mari nai. Hamnya di mana? Bo je bini je kai tai. Mau kai kai je bini orang nai. Amti ini sama hai kai bo kai telang. Tik tai hai ek duita guru duijon guru pun guru bai song satsang hari mani kong angge second nai. Korsa rika ekdom kurui. Korsa rika genang. Ekdom ramai genang. Borok prothom ni thaku ma Lokhi Narayan prothom mathanga ni genang ni satsangawa. Ingkana Ashirbadh relanya saka. Borno hai puti Ashirbadh kalangnai. Ingkai kalang di borno je tongmani teibo genang ni thong teibo rang maya bo thong ni borno Ashirbadh kalang dihne Lokhi na saka. Lokhi Narayani oto kokma khana karika. Kita hanggai tangsa au gerini satsangawa. Ingkai borong kai ekdom mane prasad bo bisi mandaya ba kita kom sambanya prasad khaika. Ingkai bole Prabhu borno hai puti Ashirbadh kalangnai. Ingkai apurbe saka. Borok to utam bo kurui ekdom se kosto khai chali tongo. Bor ekmatra musung makhani upor tini chali tongo. Musung makhani dut phalai borongni songthar chali tongo. Amse Bona oji musung masa tongmani a musung masa na pana musung masa na Twiphang Ashirbadh kalang dihini sakat. Ingkana Lokhi saga yang hari tangi muti ingani anu komati dina bah ingkai bo Ashirbadh na dikha. Thik apuni por din pon ingkana je o genang satsang rinai bo din por din ohongkar ngai jotono no ang no khayo ani no rang khayo ma ani si hinai bo ani hinai mini kut tam gring thaka dar mane ang si khayo ang si mano hima baya anu bhagavan si khlairu ani ana je yak kong nei bitani mane yak bai tong ni mane au bhagavan ichha engkai o je turui musuk thirang nai khai musuk masa baca ang kalau tangmani anu musuk Twiphang kai kubuni Twiphang bin musuk ang tak tak baca lah ni Prabhu nung saimano nam no khayo je bagaimana mang nung hangkai ekebare bin job sub ব্যবস্থা থাকা jata kisu bin ব্যবস্থা থাকা musuk dorkar bo nangli bin amti hekai bini abot dine bari theka tabu to mo jogoto kolija abatar jog kono जों bhagavan nuge am dekhena जों man thanai जों nori tangmani abo जों be samung khai thamani abo bono khlari plango moni pore mone bono sabutan जों bini songrana simina sapannani akarane no je samoyo जोंनो दुखुरिwa जोंनो kostoriwa afro khai जों temon nam ba kubul tangmani Anga sung nam khai tangman le anga sung nung tangman na nanga moti khai hine je ohongkar ngai bo khai te bo hasal sinai akarane no जों nam bai nang tanganango ingkai je abono ohongkar dani praye monatar das hoy bo dasi simang sinai जों abono tini usuk je din ka ham usuk je जों tini sadana ka ham bo जों thakono manai जों tini thakuni je khai di himani khai ma tongkha abo tini busuk janam ni tini gun जों tangman tong ang desakon kering thong ani buskang akok thanana ang kaham ganang hini wansuma thanai ingkena जों joto kisuman ka जों bini ponjom bidan pawan khai ka mane no tini rang nangya jese kono nangya bono जों pusit langnai जों abo tono saimane tin busarang no golpa akare sait khalang nangnai जों tini bawai da saiklang kha noro to jese pa khaina mai sai tongde ek din no ekta bela phano pal khai mai sabui noro mai sa pruwa thakuni golpa khai mai sa ladi ni sao akorok ambra awar bawai da samani ai abo adine je samani baksa khana ani mukti mang sab bumti kongno saga mo o samno saga ani bagi sinde saga hane ang ma wan suka andina bravo mukti ho tam thogo busuk din ka ham thangka
जों दाबो बावै दानानै लायनानै जोङो मुख थांनाय मालिया गोसो दिनो नुगैनो दिनै प्रत्येकटा बर'नो जों साधन खायनाय दरकार दिनै अबस्काङाव दिनै जोंना जों कर्म जतना खायजा आबो पाइखैसे दिनै साधन बजन যদি ঠিক দंहाय যে आबो फाइस पाइनानै नायदि जों बुसु একদিকে খুব গাহামব একদিকে খুব গতগো হাজাক जों प्रत्येकटा बर' যে ছিরানাनै जरा गाहाम आबना जों जतन वानसंनानै दरकार जतन मोसानानै दरकार साका तामो जेकुनु पान्दाव तामो भोजन तामो सादि तामो जेकुनु अनुष्ठान जों बाजार सदायाव थांबो थागनि कक किच्छा थेफान सायखनानै बसावो जेखिनि आनि कक सालायाव जेखिनि आनि गुनु कीर्तन खायो आं आजागानो उपस्थितनि साव इनके आबोथ बन नुक्तंगो का आंरो सावै आन नुक्तंग होने आंगा देहिन सामा बोया सानास नांनाय ते किसा किसा साना नांनाय आस बरक जे खानानाय जालेफान दंग्रा थं जों किसा ते सावै जों बन थाइसा थाइसाखाय सावै तिजारनानै आबाना दिनै दिनै प्रत्येक मानो जों मामि संतानि नाम खाय संगै जारिवै जाहाथे बिनि सम्पूर्ण ज्ञान थं सम्पूर्ण देहा सुस्थ थं होने जों मामि संग्रुबो संजारनानै प्रत्येकटा ठाकुर खुंफ्रुबो दिनै आनि संजार आनि जायति गुस्ति आनि जत किसु गुरुबाय मोन तने बागैना हने बखल माने जों हिंगे ठाकुरबो सन्तुष्ट नाय जों जत बरं बागैना जों ना हनो हुना नांगौ साखना नां এই সময় রত অনেক ন সাইসিকা আনো পরে তো লাস্টে সানাই করে ओमफ्राय जों दिनै श्री जगतजननी श्री श्री बरमानि जन्म तिथिना जों खाना पैसा पंथगलायै जत किसु जेरि थाय खायदायनो खायलायै जों खाना पैसा गरे गरे बग्रुयै खाना जों पैसा पंथगलायनाय ओमफ्राय आं बेटामनो सानानै मानिखौनो थाखनिखौनो साबो साबाया ini je ma jotoni bagayna ma botokona फोरोङो o जोंनो फोरोङो होनो जों दिनै सोलोंनानै जों आबो जतनो शक्ति साननि अमसु आं सुनो साइना आनि saya tongkang anon kita nakar जाबायदि आनि किसा प्रसंग इष्ट प्रसंग orang apa ya dikata teman जय गुरु जय गुरु ini Twiphang Okwra ne Purhino BoramaaNi jail Lokyo bani Lilano Saikhanarika bani hamkrai Thakur Nikhani Suryo Jai Guru Tabo Jai Radhe Nitan Sainai Mutangti Debbarma Ma Sunjato No Jai Guru Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Balare Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Balare Radhe Govinda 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 Baleshwara Nakuri Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Balare Adori Mona Bhakta Chakuri Madane Mala Hari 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 Ram Param Varma Jiviri Mula Dharma Kumana Hari Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Balare Hari Kodero Asha Kodharami Korore Sarati Govinda Ramati Godari Roe Nayana Nivishana Ashuri Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Balare Govinda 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 Nakuri Jai Radhe Radhe Govinda Balare Hari Mona Bhakta
বদনে বল হরি হরি বল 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 হরি রাম বরম জীবে মূল মদন গোপাল হরি গোবিন্দ গোবিন্দ বল মন পগের আশা সজনামি চলরে রাধাবো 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 হরি গোবিন্দ নাম দি বদনে লয়ে নয়নে সদাশরী জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ বল রাধে গোবিন্দ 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 বলে রাধে জয় রাধে রাধে কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ जय गुरु तबु खोनानि अनलाइन माद्रिस सम्मेलननि आवयमुं नि बागै परम ग्रामजु बिनता देबरमा मानो तिनि है तिनि शायरी दी जय गुरु या जय गुरु बरम ग्रामजु बिनता देबरमा मानो खोनानि आवयमुं इशारि दी Jai Guru biang kami trong halam bo tong mung lai na. Lanyo tong ba bo. जय गुरु सामना हिंका जय गुरु हाँ जय गुरु या नन सो उनको खोनानि इशा आवयमुं उनको नाय सुनाय आवाजnya nih kena namanya motor Twiphang no kumpulala aku ingko UNAKOTI no kena belala ni उनको तीनों दीदी दिता खोनानि साइड gamle thasin tin bati PURUHIT thakable दा जय गुरु जतन खोना तिनि जगतजननी श्री श्री बर्मानि 128तम आविर्भाव दिवस गाइसिं अपुरु हा उनको जगतजननी श्री श्री बर्मानि जन्मतिथि उनको गाइसिं अपुरु जों प्रति बोसोरनो जों लक्ष्मी पूजा हायखायो दिनै लक्ष्मी पान्सालि परियो जारा नगो लक्ष्मी पान्सालि परि मायारो खुंखाय बर ओ मातृ सन्मेलन जों जे फुरिव बर आफ्रु पानरि मानु हंखाय जारा पान्सालि परि खायमानाय र खुंखाय बा प्रार्थनानि टाइमआव खायो जों अलखाय जाति सं बायनानता प्रार्थनानि परे तिन बुक रगं कमान परेखाय जों जाति सगलायनाय दा है दा जय गुरु जतन खोनाबाय क्या खोनाबो जय गुरु आंदे ना जों प्रति बोसोर ना खायो जों प्रति बोसोर ना अति खायलाय माने खोना जत गुरु बुन ना जानजानि जे समर्थन बुगरिवै जों खालायलायनाय दा कोटा थाके आरो चिन्ता फन खायमाना
যারা ও পাতালির পরিমায়া হাঙ্কাই আপ্রুপা নরক খাইনাকে খাই মানুতা যারা সাথং প্রার্থনা রক খাইমিয়া गोबां मानसिनि गुरु बनो बासा खाइमिया दा सजनदराव तंनाय बासा बुक सिमिदि नाम तंनाय आति रकम बा तिनि प्रतमंग मातृ सम्मेलन जे समय आपुरु खाइनार बायथुंता गाय जारा जों मातृ सम्मेलन खाइमान तंनाय जों जतन समस्त किछु खाइमान तंनाय रकम गाय प्रार्थना टाइम रवै जों लखि पान्जालि परिवै जों उल साथि सगलायनाय जा सानजावो जारा लखि पान्जालि परि खाइमानाय हिंगाय सानजावो खाइनाय दा प्रार्थनानि टाइम खाइनाय दा अच्छा परे गाय प्रार्थना पाइखा हिंगाय जों उंगो छात्राय मम दुपाति जों 108 सकनाय दा 108 ए आबो तो जानि समर्थन बाय आने आं संमाया का आं 510 ता संमाया 128 सिउ नामलासा 128 दङ आबो आं सावता जानजानि जा समर्थन बाय जों बगरि नायजा जानजानि जा जों जे लक्ष्मी पूजा खाइमा हायके जों जतन खाइलायनाय जा जय गुरु जतन आपतै खाइदों होननाय आं साकलायमानि जय गुरु ताबु दे खाइताय खाइ पाइके पुरोहित साकलाय दे नों ताम खाइनो नि खाइताय जे संमानि खाइ नि सब खराय थां ताबु संदारानि किदानि जय गुरु ताबु जयदनि दया हागन्दनि रिनाय मोजांथि हाफलि देबरमा लासिकरनि जय गुरु खोनाहर खोनाव जय गुरु वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं परम प्रेममय श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी के परम प्रेममय श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी के परम प्रेममय श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की परमाराध्या जगत जननी श्री बर्मा की परमाराध्या जगत जननी श्री बर्मा की परमाराध्या जगत जननी श्री बर्मा की परम पूज्यपाद श्री बड्डा की परम पूज्यपाद श्री बड्डा की परम पूज्यपाद श्री बड्डा की परम पूज्यपाद आशीर्देव श्री दादा की परम पूज्यपाद आशीर्देव श्री दादा की परम पूज्यपाद आशीर्देव श्री दादा की परम पूज्यपाद श्री बाबाई दादा की परम पूज्यपाद श्री बाबाई दादा के परम पूज्यपाद श्री बाबाई दादा के परम पूज्यपाद श्री अरविंद दादा के परम पूज्यपाद श्री अरविंद दादा के परम पूज्यपाद श्री अरविंद दादा के मातृसम्मेलन के वन्दे पुरुषोत्तमं वन्दे आर्यपितृ वन्दे मातृवर्गानि वन्दे अहं कृष्णैवतम् वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं आर्यस्थान पितृस्थान उच्च सभार अमर आर्यबाद जागुकुथु आर्य कृष्टिया बेगा खड़गे तुरा करनिपा भाषा बारा उल्टू चले ब्लेश जानी तादेर बोले एक आदेशे चले যারা তাদের নিয়ে সমাজ করা ইষ্ট নাই নেতাদের জমের দালাল কিন্তু সে সাধু শ্রেষ্ঠ আশ্রয় যা উন্নতি হয় অবাধ তার শঙ্কচক্রী আশু নারায়ণ ধর্ম স্থাপনে জনম লন সিদ্ধ নয় মন্ত্র দে মরে মারে পরে ক্ষয় অন্যে বাঁচায় নিজে থাকে ধর্ম বলে জানিস তাকে ধর্মে সবাই বাঁচে সম্প্রদায়টা ধর্ম নারে পূর্বতনে মানে না যারা জানিস নিশক শ্লেষ তারা 10 পীঠ সংস্কার মনে রাখি ইষ্টসা যজন যাজন ইষ্টবৃত্তি করলে কাতে মহাবৃত্তি ষষ্ঠয়নি মুক্তি আনি রাষ্ট্র সহ প্রতিজনে কর্ম নাই চিন্তা সহ পাথর পেশর নরক সদাচারে বাঁচে বারে লক্ষ্মী বাদা তার গড়ে ইষ্ট লাগি কর্ম করা সেই তো হলো পুণ্যে ভরা মানুষ আপন টাকা পর যত পারিস মানুষ মুখে জানে ব্যবহারে নাই সেই শিক্ষা মুখে
মুখের স্বাদ মাতৃভক্তি অতুলযত সেই ছেলেই হয় কৃতিতত মেয়ে বড়ে বরণ করে সেই বিয়েতে সমাজ বাড়ে প্রতিলুমে বইয়ের জনম রাষ্ট্র সমাজ জাতির জন স্বামীর প্রতি টান যেমনি ছেলেও জীবন আয় তেমনি অভ্যাস ব্যবহার যেমন সন্তানও পাবি তেমন সদাচারী রত নয় পদে পদে তার বয় মাছ মাংস হাসে আর পেঁয়াজ রসুন মাদক সার সবার পূরণ করেন যিনি তারই মুখে দিদির বাণী সবার পূরণ করেন যিনি তারই মুখে দিদির বাণী সবার পূরণ করেন যিনি তারই মুখে দিদির বাণী বন্দে পুরুষোত্তম বন্দে পুরুষোত্তম বন্দে পুরুষোত্তম বন্দে পুরুষোত্তম বন্দে পুরুষোত্তম পরম প্রেমময় শ্রী ঠাকুর অনুকূল চন্দ্র জিকে পরমারাধ্যা জগৎ জননী শ্রী শ্রী বর্মার 128তম শুভ জন্ম মাস কি জয় গুরু sabukchu ঠাকুরনো কমেন খুলুমরাইনাই অনে পরে পুরোহিত সমাপ্তি ঘোষণা বিমান পরে খানা চুং যতনা জয়গুরু দেলাইনাই তাই তিনি আংরে ইয়লাই মাঝে সমরা কমথিংমানি চারক দহাকাই নাকার বাদি যতনা জয়গুরু Jotono jai guru. Ini matrisanmelon Day19 Jotoma dongma jotoni hamkrai agoni thani sanayang ini o matrisanmelon panda ora pai Jotono jai guru. Jai guru. Kata semua jatuh jai guru. Jai guru. bahasa ini kan dulu bahasa aku talan baik atau talan jai guru mak ay mago ma bahasa dine cin matri sampai saya jai guru ini kan dulu bahasa ay sampai kita jai guru tadi Ego, akari ko biang ko lai. Akari dah. Tengah tu. Akari basi pajala sekolah beli. 6, 8, 9. Hatari kau habis sana, jeng matri semang kaya yang itu, tahu tu nak bondo. Kami tu orang kota mana jadi pilih hatari kau rina sudah. Rwgwi awak bumung saya di sana ni. Sini aku kalau di Purung bapak office kamu beri mangala kena sahu. Oh. Kan ya, siapa jalan ni di sana bumung sahari di sana. Guru pun jai guru. Kayo nang kakuni isto mo yung tongbi. Jai guru. Kenapa je? Kenapa?
그나와 뭔가에 오늘 꾸티너 진행 고역잖아 부모리와 사브로 삼나 무슨 봐 진짜 사할바이냐 봐 Oi bai khana mo ko khai bu rona ni khana bom khani ka babu sa khana sari ko na matrisan rachom yo 저거 프라타난 타이마 럭키 부바 좀 허런디자 아부 자라 럭키 반살이 자라 포리마야로 한가 봐 कुनु फानो खाइमै हंगे बाबा वहाँ चिनले प्रार्थना खाइतों बाबा आपुरो प्रार्थना रो खाइमै हंगे खाइमारे छुं हिमा कोक्का एकदम माया कस्ता करेगी बाकी नि गुरु बाई रो सुदु ठाकुरनि नाम सिमिना हरजा नगो आते प्रार्थना खाइमै या पोरी मै आते रो करेगे बा तब आपुरो पिचा पा तो मानि जानो पान्तले रो परि बा आपुरो पान खाइमारे छुं हिमा ओ सर चिंता वो enggak jarang mana dong kai prasana puru kaji ngaji prasana puru mang kai lok dipanjang aku dan lok kini mah kaji nung waktu tu mana dong nung sari kok kaji ta sari ko no khanya daya pun puru khanya ni sari kok kaji prasana puru kaya sane pai olok pe tapi sok kita tapi aku sungguh apa sama MATRISANMELON desa ini sini nak kai pele ya tikai apa apuru kai sih busuk apa ramai kata lalai mata gun parawa madu semua mari pai bo subar mani do Allah kibos kana din ka belai kaham si bar kaham kita tamla jotono kerima kita tamla buat bapal tong nama ka laki buk bori narang makan ni hai মানে তে অন্যদিন টাকাছে দিন না নাঙে একদিন আন পাইছি বাই না খাজতো না কয় হাজি যে রনা সিয়া রনা মতুং টংখা গায় বন সারে তিনটাও নিজে থাঙে খাইরি পানো নং সানজরা খাইমানো অমদেরো খতানো হুগা তাবো কোন জানা মায়া বা 이거 아부는 사업라 좀 나도 군 작업을 타고 사이버 많이 약고 다 뭐야 해봐 비심이 속도다 선여져라 자라 리나 무슨 동나 프라타나고 खाइमे बाय लोक पाचले परे माया का बरक संजमन MATRISANMELON खाइ प्रो बुक सिने पारि वे खुलुनारं मान हल पाति समान हि थाला बनि ताया दा सेरो बाय साइ मानि या tahu baik sing tonggo sing nobla abon apa nyarang dikita jara manai roga jar loki pada kona ha keng bai khati ko ta ni se kata je kerong waro subai ma khap kerong ri phai mang kha salo ini সময় তুমি ni tong tong kan yang amor ya mana kata bukan tong kaisa kusu thagone nam na ha nai jat thagone ka hamba tong ko no khani tong bai dile kaisa kusu ni lama tong ma se tong tabu nong ara agur talani jara porimaya boina sige burike burara borok khanya mutung toka borok khainan pa ko songra boje porima bai sido tini baji ti songra ye tung khai so ya ok rồi apa sama apa to mutung go singkan sanam ta tao mà này còn một điểm cho lên cho họ bố được lại nhanh những cả bom tê vừa nó được cái đặc khả bay kia khả bay gì cái gì khả năng này nó phân minh có isi siapa pun dah ada tahu đây nó number tunggu sah này bố cho tao nó aku tala kelai pro kai siapa no duko ano kai saya hingga dan no rakah ko sanai baik apa ni borong baik jotono no ni borong itu sana berapa kan Tim borong mana ang kiatus dia belas sade na ko dus dua ban bagai na jahate dus paya te ke joton sahari kahan ko chale nei ta abon kok abon ta khana sa bo taman musung bai tam ro bo khanya musung bai kita kol kha ana phan sahar bai de norong nyai ni samda ni na musung sahar bai de sido tam jan musung tong bai ini bang kono saya wini di kan ini banyak
Jadi pun orang satu mai hap tau hendak. Asam saja saya mama doktor thang tong jakse. Jadi pun bukan jauh ada sabri mama lah tam tau. Kata gan burunya mukos toro kere anu mana ini kata telang thang abanu banglagan sih dohna hani himale. Oh ma banyak sekapun pakai tang bo doti anu bayo gan thang kera ini telagi kamu korom motor tang aja saya cuma lihat. Oh ya, kan mah ni sing tong ma tamo resap resata mo bo. 보통 합동을 잔접지 마 사일 알선한 거. 아주 진짜 ini apa baca lah kata na. Jangan yang bayang sama ni bahaya kita korang suruh judara kung baida. Oh ya, korang kaham kai nusap kabla, serai sebelah. 사람 그니 바시. Tinta tahu kongser, nyor pikir bayang kata dia bukan besar kita kacau singlet Jotono Manjakna Bagwi jora babunu resap namu sunya do. Ikut bayi hino kau bunu pada resap side ini kau bunu telang thangkara pindahan kata kapuram telang thangkata. Ikut babunu keserengi paisa naye. Ikut obo mani babunu resap sih namu resap lihat ni kau obo resap kata. Abu kisah mah, hama jaga orang setam nak Jotono nang mulang dia miliri cuy merah, aku ang mukiri congkak, mana mang lah kah ni. Mana ni mana iman belakan kaham kai. Ini ang seo mah, ni magu ni ada aja kau. Ni miliri di mana mang lah sini ang abu no wansuk mani si sawo. Tak kabla Jotono Islam. Anok kena di ini sama le angla pura tuibo pai congka mobile call pai congka kena dia kan. Hana joy 너희들 부이크나 또 해퍼는 안 크나 또 자크. bele hambai dah joy guru, aku rambi kemana tonton. Joy guru dada joy guru. Nang aku talawong ko. Engko tarik sini kelai bile 10 tarik 11 12 13. Jadi kan orang kaham fresh mana ke orang ini malu di dia berapa. Berarti dah nak bos mang kamu. Emang pisah pak. Ni boya sore sab tong nai sab tong. Oh boya sab tu kelai tu bos kita bukan tu saya mang lagu boya so. Besok shopee mana itu neng saya zaman Bhagawan daya kai tong no. Thakur ni daya bayi bebang tong neng. Boy hamzah ya kan thakur hamzah tong ko pai. Hamzah mau bayi datang, thakur hamzah ke bayi, thakur ni siapa kai tong kai bayi. Dog lamba saya kona. Joy guru ya. Guru. Apa kah yang kah? besok dong kerja. Charubala sarjaba. Charubala tu Charubala kahitun.